डोर्टों डोर्टों सिंध ऑनलाइन स्कूल क्लास छहो मज़मून साइंस बाब नओ सबक पंजो साइकिल बाइसिकल ॾोहिटनि ऐं ॾोहिटनि खे सिंध ऑनलाइन स्कूल ऐं भलीगारु मां आहियां नाना आबिद ॿारु हिन सबक ताईं पहुचण में तव्हां सादियुनि मशीनूं ऐं थोरी मुरकब मशीनूं सिखी वरितियूं त तो तो वे छा आहिनि कीअं आहिनि हाणे अचो त असां हुन खां थोरी वधीक कॉम्पलिकेटेड मशीन खेसूं जेके असां रोज़मरा इस्तेमालु कंदा आहियूं ऐं मशीन आहे साइकिल ॿारो साइकिल हिकिड़ी ॿिनि फीथनि वारी मशीन आहे जेका असां आम तौर ते इस्तेमालु कंदा आहियूं साइकिल जा आम इस्तेमालु आहिनि सवारी करणु तफ़री करणु कसरत या वज़िश करणु ऐं रांद रूद करणु बाइसाइकिलूज़ फॉर ट्रांस्पोर्टेशन एंड स्पोर्ट ॿारो हिन सबक में मां तव्हांखे इहो न सेखारींदुसि त साइकिल कीअं हलाइबी आहे बैलेंस कीअं कॿो आहे ऐं उन सां खाॿे साॼे कीअं वञिबो आहे ऐं रस्ता कीअं तए कबा आहिनि इहो हिन सबक़ जो यानी साइंस जो मौज़ून आहे हिन सबक़ में असां साइकिल खे हिकिड़ी मशीन जे तौर ते ॾिसंदासीं असां ॾिसंदासीं उन में अंदरि अंदरि कहिड़ियूं सादियूं मशीनूं आहिनि ऐं उहे असांजे कीअं कमु अचनि थियूं ऐं उहे पाण कीअं कमु कनि थियूं साइंस जी नज़र में साइकिल छा आहे साइकिल हिकु सवारी वारी मशीन आहे हिन सां जंगुनि जी तवानाई इस्तेमालु करे मुफ़ासिलो तइ कयो वेंदो आहे पंध जेतिरी तवानाई खे इस्तेमालु करे असां वधीक परे ताईं पहुची सघूं था यानी साॻी तवानाई जेका असां पंध में कयूं साॻी तवानाई इस्तेमालु कंदासीं त साइकिल ते वधीक परे ताईं पहुची वेंदासीं यानी असांजी कम जी एफिशंसी वधाए थी साईकिल जी बनावट जो बुनियादु फीथे ऐं सराई ते ॿधलु आहे ज़ोर जी तरसील ऐं तबदीलीअ जो मदार साइकिल जे गियर सिस्टम ते रखियलु आहे ॿारहों हिन तस्वीर में साइकिल जा कुझु पुर्ज़ा ॾेखारियल आहिनि इन खां पुर्ज़ा आहिनि नट बोल्ट थिया स्प्रिंग थिया किलिपूं थियूं उहे मूं में अञा कोन्ह ॾेखारिया सो तव्हां जेके ॾिसो पुर्ज़ा जो हिकु सौ खां पुर्ज़ा साइकिल में मौजूदु हूंदा पर असां हुननि सभिनी हाल फ़िलहालु कोन छो त असां साइकिल डिज़ाइन असां साइकिल खे समुझण था चाहियूं त उन में कहिड़ियूं मशीनूं आहिनि उन जे लाइ असां साइकिल जा मुख्य हिसा ॾिसंदासीं साइकिल जो मुख्य हिसो हिकिड़ो फ्रेम आहे उहो इन फ्रेम में हिकिड़ो पोयां ऐं हिकिड़ो अॻियां ॿ फीथा याने वीर लॻल आहिनि उहे फीथा रिम्स मां ठहियल आहिनि जंहिंमें तारूं याने स्पोक्स लॻल आहिनि फीथे जो रिम ऐं स्पोक मां ठाहिण जो मक़सदु इहो आहे त जीअं सॼा फीथा लोह जा ठहियलु न हुजनि छो त सॼा लोह जा ठहियलु हूंदा त उहे गोरा हूंदा ऐं गोरी साइकिल खेलाइणु ॾुखियो थींदो उनजे करे वील्स जो या फीथनि जो वज़न घटि करण लाइ रिम ऐं स्पोक वारो सिस्टम इस्तेमालु कयो वेंदो आहे रिम ऐं जा जेके स्पोक्स आहिनि उहे हिकिड़े हब में लॻियल हूंदा आहिनि ऐं उहो हब सराए जी मदद सां फ्रेम में फिक्स थियलु हूंदो आहे या लॻियल हूंदो आहे अॻियां बि ऐं पोयां बि साइकिल जो पोयां वारो वील सिर्फ़ु जेको आहे उहो हरकत कंदो आहे असांजे ज़ोर ते ऐं अॻियों वील पोइ ज़ोर जे धिकन ते अॻियां हलंदो आहे वील में मथां टायर लॻियल हूंदो आहे जंहिंमें हवा भरियलु हूंदी आहे जीअं असांखे झटिका घटि लॻनि ऐं साइकिल आराम सां हली सघे साइकिल जे पोएं वील खे हलाइण लाइ पेडल ऐं गियर ऐं चैन जो हिकिड़ो सिस्टम लॻियल हूंदो आहे जेको बि फ्रेम में लॻल हूंदो आहे साइकिल में वेहण लाइ गद्दी लॻल हूंदी आहे जेका फ्रेम ते ॿुधलु हूंदी आहे फ्रेम जे अॻियां वारे हिसे में हिकिड़ो हैंडल या हैंडल बार लॻल हूंदो आहे जेको साइकिल खे खाॿे साॼे फेराइण में मदद ॾींदो आहे है। इन ई हैंडल बार में ॿ लीवर लॻियल हूंदा आहिनि साॼे खाॿी साइड ते जेके ब्रेकुनि खे छिके साइकिल खे बिहण जो कमु ॾींदो इहो थियो साईकिल जा मुख्य हिसा ऐं मुख्य उन जो कम जो तरीक़ो ॿारहो जेकॾहिं असां साइंस जे तौर ते ॾिसंदासीं त साइकिल हिकु मुरकब मशीन आहे यानी कॉम्प्लिकेटेड मशीन आहे सभिनी खां पहिरीं साइकिल तवानाईअ जे तब्दीलीअ जी डिवाइस आहे असां पढ़ी चुका आहियूं त तवानाई तब जे तब्दीली डिवाइसिस छा हूंदा आहिनि यानी एनर्जी ट्रांसफॉर्मेशन डिवाइसिस छा हूंदियूं आहिनि साइकिल छा थी करे जो साइकिल जिस्मानी तवानाई खे मुतहरक तवानाई में बदिलाए थी यानी इंसान जी जिस में जेका केमिकल तवानाई आहे जेका असांजे खाधे जे सूरत में मौजूदु आहे वह केमिकल तवानाई असान जिस्मेटिक एनर्जी में यानी ह्यूमन कानेटिक एनर्जी में तब्दील थे जैं ट टंगन के लोडूं था या चोरियों था या फेराय था या पेडल के जोर था वह ह्यूमन कॉटे काइनेटिक एनर् साइकिल तचे थी तो सइकिल में वी मिकेनिकल कनेटिक एनर्जी में तब्दील थे थी। यानि मुतहरिक तवानाई जी मिकेनिकी है उन तब्दील थे थी की मेकेवानाई पैरन वारी मशीन की मेकेी तवानाई में तब्दील थे थी उन्हें सागल साइकिल में कुछ गर्मी भी निरंदी है टायर गरम थी ना है, नहीं साइकिल हड़न से सा कुछ आवाज मिल्बा साइकिल अड़ी मशीन है जैसे सलाहियत नवे सैकड़ों यानि नवे सैकड़ों तवानाई सजाई इस्तेमाल थे थी बार तबर है, है तो असजे हथन में जोर है या सग है वह बह टून सग का घटि आहे उनजे करे ॼंगुनि जी सघ ॿहनि जी सघंदी आहे ऐं उन जे करे साइकिल पेरनि सां या टंगुनि सां हलाइबी आहे हथनि सां हलाइबी त जल्दी थकिजी पइबो ॿी साइंस शइ जेका साइकिल में आहे उहा तवाज़न लाइ यानी बैलेंस रखण लाइ हरकत जे ज़ोर जो इस्तेमालु आहे असांखे ख़बर आहे त जॾहिं असां लाटूं रखंदा आहियूं पंहिंजे हथ ते तो वह कि पन्द्धा पर जर उनके हलए रखासी तो वो हथे सीधो बीठो हों छो तो उन्हें हरकत है हरकत के तवाजन पैदा थे तो वो, तो वो बैलेंस रहे सो मोमेंटम और बैलेंस का हम साइकिल में भी जिस्मानी वजन ए हरकत के जो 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 जोर से तवाजन रहे तो साइकिल जो फीतों जै घुमे तो या फिर तो उन्होंने एंगुलर मोमेंटम पैदा हो सेंटिफिकल फोर्स ए ग्रेविटी केकिल बैलेंस रहे थी याने उहा किरे कोन्ह थी उनजे मथां जॾहिं असांजो वज़न थो पए त उनमें बैलेंस जो अञा वधीक अज़ाव थो थी वञे साइकिल बैलेंस ऐं मूमेंट वारी हिकिड़ी मशीन बि आहे साइकिल फीथो ऐं सराई आहे यानी वील ऐं आहे साइकिल जो बुनियादु जीअं असां में ॾिसी चुकासीं त फीथे ऐं सराई ते ॿुधलु आहे हीअ इन जो फीथो आहे ऐं हीअ इन सराई आहे जेका हिन ॾिठो वञे फीथे सराई जो तस्वीरु पहिरियों ॾिसी चुका आहियूं त वज़न असांजो वील जे ॿाहिरां थो लॻे टेक विच ते आहे ऐं ज़ोरु असां एक्सिल ते था लॻायूं यानी सराई ते था लॻायूं सो जॾहिं ज़ोरु असां सराई ते लॻंदा आहियूं कमु जेको आहे उहो फीथे ते थींदो आहे त उहो असां फ़ासिलो वधाइण तरीक़ो हूंदो आहे मशीन जो याने साइकिल हिकु अहिड़ी मशीन आहे जंहिंमें फीथो ऐं सराई फ़ासिलो वधाइण जो इस्तेमालु पर साइकिल में चोथों जेको आहे गरारियूं ऐं चैन वारो सिस्टम आहे इहो बि हिकिड़ी मशीन आहे यानी गियर ऐं चैन सिस्टम साइकिल में ज़ोर जी तरसील गियर सिस्टम ते ॿधलु आहे पहिरियों असां ॾिसिया आहियूं त असांजो ड्राइवर वील यानी फिराईंदड़ फीथो वॾो हूंदो ऐं ड्रिविन गरे फिरंदड़ नंढो हूंदो त रफ़्तारु वधाइण जो कमु कंदो छो त हिनजे हिकिड़े चकर में हिन जा ॿ टे चकर थी ऐं जेको तर्फ़ आहे उहो हिन में जेकॾहिं क्लॉक वाइज़ आहे त फिरंदड़ में एंटी क्लॉक वाइज़ हूंदो हाणे जेकॾहिं असां साइकिल में ॾिसूं त साइकिल में बि बिल्कुलु ईअं आहे जो छो त असांखे रफ़्तार वधाइणी आहे उन जे करे जेको ड्राइवर वील आहे उहो वॾो आहे ऐं जेको ड्रिविन वील आहे उहो असांजो नंढो आहे हिन में हिकिड़ी ख़ासि ॻाल्हि अथव हिन में जेको फिरण तर्फ़ आहे उहो ॿिन्ही जो साॻियो आहे हीअ जेकॾहिं क्लॉक वाइज़ हलंदो पेडल त स्प्रोकेट यानी जेको पोयों फीथो आहे उहो बि क्लॉक वाइज़ हलंदो छाजे करे छो त हिन में असां वटि हीअ चैन लॻल आहे जेका चैन आहे उहा असांजे इडलर गेअर जो याने विचे गेयर जो कमु करे थी चैन फिरंदड़ फीथे जो तरफ़ मटाए थी याने फिरण जो तरफ़ मटाए थी ॿार जीअं असां गाॾियुनि में गियर बॉक्स ॾिठो आहे न साइकिलुनि में बि अहिड़ो गियर बॉक्स लॻियल हूंदो अथव पर सभिनी साइकिलुनि में न जेके असां जबलनि ते इस्तेमालु कंदा आहियूं जंहिंखे माउंटेन बाइक्स चइबो आहे या जेके असां स्पोर्ट्स में रेसिंग में इस्तेमालु कंदा आहियूं उन्हनि में लॻियल हूंदो अथव अहिड़ो सिस्टम हीअ मूं तव्हांखे साइकिल जी गियर जो सिस्टम ॾेखारियो तव्हां ॾिसी सघो था इन में केतिरियूं गरारियूं लॻल आहिनि नंढे खां थी ऐं वॾे साइज़ ताईं

त जेकॾहिं पहिरीं घरारी वॾी हूंदी यानी जेका त फिक्स आहे हिकिड़ी साइज़ जी आहे पर जेकॾहिं पोएं घरारी नंढी हूंदी पहिरीं खां यानी पैडल वारी घरारीअ खां नंढी हूंदी वील वारी घरारी त छा थींदो रफ़्तारु वधंदी यानी नंढो घीअर घणी रफ़्तारु पर जेकॾहिं असां पोयूं घीअर वॾो वरितो छा थींदो असांजो ज़ोरु वधंदो वॾो घीअर घणो ज़ोरु सो हिन सिस्टम में असां वटि ॿ हूंदा आहिनि जेकॾहिं असां नंढो घीअर इस्तेमालु कंदासीं त असांखे घणी रफ़्तार मिलंदी जेकॾहिं वॾो ॻीअर इस्तेमालु कंदासीं त असांखे घणो ज़ोर मिलंदो जेकॾहिं असांखे चढ़ाई असां असां ते चढ़णो आहे त असां कहिड़ो घीअर इस्तेमालु कंदासीं वॾो कंदासीं पर जेकॾहिं असां सतह ते हलूं बि था सिधी सतह ते पोइ असां रफ़्तार वधाइण लाइ नंढो घीअर इस्तेमालु कंदासीं ऐं विच में ॿिया बि ॻीअर आहिनि जेके असां घटि चढ़ाई ते इस्तेमालु करे सघूं था या जेतिरी असांखे ज़ोर ऐं रफ़्तार जी कंबिनेशन खपे उन हिसाब सां इस्तेमालु करे साइकिल जो ॿियो हिसो जेको आहे उहो ब्रेकूं आहिनि जेका बि हिकिड़ी मशीन आहे साइकिल जूं ब्रेकूं घाठ जे उसूल ते ॿधलु हूंदियूं आहिनि असां पंजे दर्जे में पढ़िया आहियूं त घाठ छा आहे घाठ यानी फ्रिक्शन शयुनि खे आसानी सां चुर खां रोकण वारो ज़ोरु आहे सो असांजे कंहिं शइ खे ख़ुशि करे यानी धिको ॾींहुं चोरण जी कोशिश कंदा आहियूं त फ्रिक्शन यानी जे करे उहो न चुरंदो आहे मशीन आहे सूर ते ॿधलु पुरज़ो आहे जेको साइकिल खे चुरण खां या हलण खां रोकींदो आहे हीअ तस्वीर आहे हुन में ॿ पेड्स लॻल हूंदा आहिनि ॿिन्ही पासे फीथ जे ऐं हीअ रिम आहे जंहिं ते हू इहे ॿई पेड्स हुनजे भरिसां हूंदा आहिनि जेकॾहिं तस्वीर ॾिसूं

हीउ जेको आहे हेॾे थो वञे हिते ॿधलु आहे हिन जाइ ते जेको आहे हीउ ॿधलु आहे हीउ छा थो तव्हांजे ज़हन में अचे टेक ज़ोरु ऐं वज़न टेक ज़ोरु ऐं वज़न छा में हूंदो आहे लीवर में बिल्कुलु सही सो असां चई सघूं था त कैलीपर जेको आहे उहो हिकिड़ो लीवर आहे ऐं इन खां अलावा तव्हांखे ख़बर आहे जेको लीवर असांजे ब्रेकुनि खे छिकींदो आहे जेको असांजे हैंडल में लॻल हूंदो आहे उन में बि ग़ौर कयो त उन में टेक वज़न ऐं ज़ोर वारो सिस्टम हूंदो आहे यानी उहो बि हिकिड़ो लीवर आहे चई सघूं था त ब्रेक जो हथियो ऐं केलीपर ॿई ली लीवर आहिनि हैंडल या हैंडल बार साइकिल जो हिकिड़ो ॿियो अहम हिसो आहे साइकिल जो हैंडल साइकिल खे साॼे खाॿे फेराइण लाइ हूंदो आहे यानी असां जेकॾहिं हिनखे हिन पासे फेराईंदासीं त साइकिल ते फेरी वेंदी खाॿे पासे जेकॾहिं असां हिनखे हिन पासे फेराईंदासीं साइकिल सॼे पासे फेरी वेंदी इहो साइकिल खे फेराइण लाइ इस्तेमालु थींदो आहे हाणे साइकिल जा हैंडल मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा हूंदा आहिनि ज़रूरी न आहे त हिन क़िस्म जा हुजनि असां मुख़्तलिफ़ साइकिलनि में मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा हैंडल ॾिसी सघूं था जेके मूं हिते तस्वीर में कुझु ॾेखारिया आहिनि इन खां अलावा ॿिया क़िस्म हूंदा आहिनि जेकॾहिं असां हिन खे ॾिसूं त हीअ दरसल छा आहे हिन हैं में हैंडल बार विच में ॿधलु हूंदो आहे फ्रेम सां हिकिड़े पासे زور लॻंदो आहे त ॿिए पासे कमु थींदो आहे यानी वज़न ईंदो आहे सो हीउ छा आहे टेक वज़न ऐं ज़ोरु टेक विच ते आहे उनजे करे ही पहिरें क्लास जो लीवर आहे है। यानी हैंडल बार दरसल पहिरें क्लास जो लीवर आहे जेकॾहिं असां हिनखे मशीन जे तौर ते ॾिसूं था हाणे असांखे ख़बर पइजी वई त साइकिल हिकु मुरकब मशीन आहे उनमें एनर्जी ट्रांसफर्मेशन डिवाइस यानि तवानाई तब्दीली जो डिवाइस है जैप पैडल मोशन एंड बैलेंस यानि तहरीक या मुतहरक रहन ए जो जो सिस्टम है वो व्हील एक्सल के बधल है फीते सराय से फोर्स टू तो स्पीड तवानाई यानि ताकत या जोर या रफ्तार जो तनासिब गर्स से बधल है फ्रिक्शन डिवाइस यानी गाठ डिवाइस ब्रेकू हैं भरो हाणे तव्हां ॾिठो त हिकिड़ी बज़ाहिर में दरसल केतिरियूं उनखां वधीक मोरकब ऐं सादी मशीनूं लॻियल आहिनि ऐं उहा कीअं ठहियलु आहे असांखे हाणे साइकिल जे बारे में थोरी वधीक सम्झ में अची वई हूंदी नाना बि तोखे इजाज़त ॾियो वरी ॿिए सबक़ में विढ़ंदासीं